जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर फालतू ब्लॉग म। बात तो सही है। दौड़ा। त अभी फिलहाल मैं हर मड़वा काटे जात हंव। अभी जो है 10:30 बजत हवय, घर म काम करत रहेंव मैं ह, है ना। तो घर बोलिस हे कि जा मड़वा काट के छोड़ के आ जा कहिके। ये टंगिया है ना, हमार गांव के जंगल, मिलन गार्डन वाला। कहाँ करते हैं हरे? गोबर बिने दृष्टि। कैसे कैसे लोग रहते हैं यार। वाह। मोला ना भारी बेकार लगत हे, करदा देखत हस, इतना घाम म। हैं? 10:30 बजे नहाए के बेरा म तुमन ह मड़वा काटे ले भेजत हे मोला। तेकर दाई। ये भगवान, क्या जुल्म है। एहर काय जानत हस? एहर मैदान, ईडन गार्डन के है ना, वीवो आईपीएल अउ ड्रीम इलेवन सब इहन होथे। अरे बाबा! जाने ब्रांडेड वाला ये पाछू के स्टंप हे दे, एहा ना कतको मार ले, कतको कुछ कर ले, है ना, हाला डोला नहीं पता है। बहुत ब्रांडेड वाला एती के स्टंप अभी ले गे हवय। टूरा मन खेलत रहे सब बिहना कन। बाकी खेल लेथे यार कभू काल के क्रिकेट विकेट, अच्छा नहीं लगे त, है ना, फालतू। तभी तो का है, थोड़ा पेड़ वेड़ कम हो गया यार हमारे गांव के जंगल में। अच्छा, हमको सिखा रिया है? अच्छा। है ना, त खोजे में थोड़ा परेशानी जाथे पेड़ पौधा मन ला, जाने। तो थोड़ा साइज के देख के लेगे पड़ही, का है अभी अकेला हंव जी, लेगे ही परेशानी जाहे। आ रहे सब झने ले लेके चले गए अपन अपन बांटा हिस्सा के ला, मोर बांटा के बच गए हवय, वही ला भी लेके जहां जी। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। ये हरे दे हमार गांव के जंगल। वाह, क्या सीन है। बड़ भयानक वाला पेड़ वेड़ के नामो निशान हवय, थोर थोर वाला, ज्यादा कर नहीं हवय। ए, पूरा काट काट के लेके ना, पहले तो पूरा बमरी पेड़ रहिस, बड़ जबड़ वाला। अब बाकी परसा परसा हवय, काहे मड़वा छाय म थोकन आसानी जाथे ना, ये वाला पेड़ है, तेखर नाम से परसा के पेड़ लगवाए हूँ जंगल में। बड़ा हरामी हो बेटा। सब झने आ रहे सब यार मड़वा काटे ले जाने, मैं ना थोड़ा विलंब कर दिए हूँ आए म। तेखर नाम से का करबे, अकेला जाला पड़त हे मोला। एकर दाई बड़ बेकार लगत हे मोला, अइसना अकेला जवाई हे। त जहाँ को ओकर पेड़ भसकी मार के लाहा, त बड़ सरे जन बात हे। अच्छा नहीं लगा अइसना अवई हे। ये हर हमर जंगल के बहुत बड़े पीपर पेड़ हरे, पता है? ये मन जबड़ जबड़ भूत रहिथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? अउ ना अब्बड़ अकन रहिथे गा, जाने, सांप, गिलहरी, वो अब्बड़ अकन ना, एमा का करिथे, तुमन नहीं जाना देखार ले। आहा दिखाए को दिन। त अभी नहीं निकले, बिहना कर निकलथे वो। त मोला देखत डरा गे। अरे, कहना क्या चाहते हो? मोर ब्लॉग जो है अब्बड़ दिन बाद आवत हवय, काहे थोड़ा बूता काम चलत रहिस हवय घर म, अउ पेपर भी रहिस हवय ना बीच म, त थोड़ा विलंब हो गे। ठीक है ना, चला यार, पेड़ वेड़ काटथन, ये लेके जा भी लगही ना अभी, काहे टाइम होथे, नहा खा ला घला लगथे, है ना। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता। ये परसा के पेड़ देखत हस, जबड़ जबड़ परसा के पेड़ हे, लेकिन का करबे, लेगे सकत त, लेगे सकते त पूरा पेड़ ल काट देते अभी। खाओ माँ कसम। देखत हस, परसा के पेड़ मन ला रहे भी जबड़ जबड़ हवय। अरे नाना रहेन ना, तेमा चिटरा आवत रहिस हवय, जबड़ जबड़ चिटरा। अदे पीपर पेड़ म रहत रहिस जबड़ जबड़ वाला चिटरा, गिलहरी। खाए हो धन नहीं, मारे गा धन नहीं, कमेंट में जरूर बताहा, ठीक है। हमन तो बिगड़ गन भाई, भले मारे नहीं आत रहिस हवय, लेकिन जात जरूर रहे हो, जाने। कौन पेड़ लेंगो यार? मैं ऐसे राजा अभी कौन पेड़ लेंगो? का है यहाँ? पेड़ बहुत अकन है, का है, जंगल है ना हमारे गांव के। अरे, कहना क्या चाहते हो? जबड़ वाला। ठीक है, गाँव में कमेंट मत झन करा भाई, ठीक है, सब जान डरे हसन हमर गाँव जंगल वंगल नहीं कहिके। ये हमर गाँव के जंगली का देखा तो भाग, भाग, भाग। कइसे भागत देखत हच। इमन हरे हमर गाँव के ना, का कहिथे यार, अउ जानवर हरे इमन ह। त जंगल म रहिथे, है ना, जंगल म अकेला झन गाँव जा देखत हच, टंगिया धर के आए हँव मैं ह, कुछ हो मत कहिके जाने। काहे एह टट्टे ह सुरक्षा हे, कहूँ जानवर मन हमला हमला कर दीच, ठीक है ना, त मारे काम आही अइसे कहिके, है ना। पेड़ वेड़ दिखत नहीं यार, लेगे के लायक जाने, थोड़ा घूमे ला पड़त हवय गाँव में। बड़े जनिक पेड़ ला काट लहा, त लेगे के समस्या हवय। तेखर से थोड़ा अपन साइज के देखत हे यार, जाने। आखिरकार ना पेड़ ह दिखिस गे। Oh my God! जेला भी मैं काट के लेके जाने वाला हूँ। ठीक है, ये पेड़ दिखत हवय थोकन साइज के, है ना? त ये पेड़ अभी मैं काट के लेके जाहाँ। ये पूरा नहीं काटों भाई, थोड़ा टांग बस ला काटा, का है, खेत वाला गारी दिही ना। बात तो सही है। गाँव घर के आदमी खेत वाला, है ना, काट वाट के ले जा पेड़ ला, जबरन के केस वेस कर दी, तेखर ले अच्छा भैया सावधान रहे, सतर्क रहे, है ना। चल यार, पेड़ तो कटा गे, अभी ला लेके जाके व्यवस्था भी देखे पड़ी। ये कटा तो गे, चला लेके चलथन। अरे हबड़ गरु यार, कर दाई, चला लेके जाल लगबे करही। बो के लेगे पड़थे भाई, का करबे? त मड़वा काट के लेगना है, त बो के लेगना पड़ी। निकलात नहीं लगे कहिथे भैया, है ना? हमन मड़वा ल अब्बड़ कन काहे काटथन जानथस? ताकि 2-4 कुंटल जौने से लकड़ी आ जावय, है ना? अउ छइहा रही अइसे कहिके तो बहाना है भाई। लेकिन ना, कोनो कुछु कहय, नियम बड़ अच्छा हवय, अउ ना भारी गरु लगत हे खरदाई। ये भगवान, क्या जुल्म है। जीरन वाला हम बतात नहीं हो भले, लेकिन लगत जरूर हवय, जरूर देखत हस। ये मोटा परसा लेगत हँव। अपना थोकन हल्का लगी जाने का जानथस, ओकर घर तीर मा आए हवं त। बात तो सही है। अइसन भारी गरु लगत रहिस हवय, एकदम असमंजस वाला। ओकर घर आगे अभी एते, बस कुछ ही दूर में ओकर घर। ये ओकर भांचा। देखत हस? एक ट्रैक्टर ले आए हवय। ये देखत हस एकर मड़वा मन ला। चल यार, मड़वा गड़ई कार्यक्रम बस इतने हवय, अब मिलबो आगे, ठीक है। Thank you.